बीते 24 घंटा ले छत्तीसगढ़ म होत लगातार बारिश ले जनजीवन अस्त व्यस्त हो गए हे। बस्तर म जिहां नदी नाला उफान म हे, उहें छत्तीसगढ़ के मध्यवर्ती इलाका म घलो झमाझम बारिश होवत हे। ए नजारा ह बिलासपुर के बंधवापारा के आय, जिहां भारी बारिश के चलते लोगन के परेशानी बाढ़ गए हे। आप मन ल बता दन कि हर बछर बंधवापारा के ए इलाका म यही समस्या बने रहिथे, फेर आज तक निगम अउ जनप्रतिनिधि के द्वारा ए समस्या के समाधान नइ करे गए हे। पानी के निकासी सही ढंग ले नइ होए के कारण इहां पानी हर बछर भर जाथे। जब ए बात के पता बिलासपुर विधायक शैलेश पांडे ला लगिस, त मौका म पहुंच के लोगन के समस्या जानिस अउ ओला दूर करे के आश्वासन घलो दिहिस। अब देखे वाला बात ये होही कि बंधवापारा निवासी मन ला ए समस्या ले कब तक राहत मिल पाही या फिर ए आश्वासन ह आश्वासन ही बन के रह जाही। ये पूरा जमीन है, कोई ये वाला नाला नहीं निकलता। पानी भरे बाबा, का का समस्या के सामना करना पड़त हे आप मन ला? ये ले, ले, हमार घर ले। बोल के बतावा ना। बोल के बतावा ना भाई। पूरा गैस में भर के पानी है। गैस बंद हो गए है, पूरा उपला गए। कतेक? सब दाल, चाउर अब महू उपला गए। ये कतका टाइम ले पानी भरे हे आप मन के यहाँ? अतका कनिहा भर हे बेटा हमर घर में। हैं? बताओ। जा देख ले। शासन प्रशासन से कोई मदद करे बर आइस का अब तक? नहीं आए। कोई नहीं आए। नहीं आए दादा। अभी मरते तो है का सरकार है। हो सकता है, कोशिश करेंगे कि इसको अगले साल ऐसी स्थिति ना हो। और शहर से ज़्यादा हुआ समस्या यहाँ है सरकंडा में, तो आज आप कहाँ-कहाँ निरीक्षण के लिए पहुँचे हैं? और मैं करीब करीब पाँच-छः स्पॉट सरकंडा के पूरे एरिया में देख लिया हूँ और वहाँ पर स्कूलों से भी निवेदन कर दिया हूँ कि बच्चों की छुट्टी कर दें, छोटे-छोटे बच्चे प्रभावित होते हैं। और जहाँ-जहाँ समस्या है वहाँ सभी जगह लगभग मैं जा रहा हूँ। सरकंडा में तो लगभग सब जगह हुआ है। बाकी